अगर आप भी चाहते हैं केसीपी म्यूजिक का वीडियोज सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by KCP Music. चिलम मारक सैया डोले दौड़त रहिया में रजऊ बम हम बोले चिलम मारक सैया डोले बनल है कहावरिया रामा गावत झूमत चलले बहजू नहगरिया रामा हाँ भोले दानी लागे भगती में पिया लागे पगलाई गइल बा मारी के गाजा भांग सुनी बम लागे बौराई गइल बा मारे के सैया डोले चलत रहिया में रजऊ बम हम बोले चिलम मारे के सैया डोले बाबा के नहगरिया रामा नसवे में झूले जगलाल निकन रहनिया रामा हाँ मुके ससुक देखी बाबा के अब तो मनाई लिहलस सबसे पहले चित्तरंजन जलवा चरण में चढ़ाई दिहलस